5 मार्च इतवार दिन मादारीहाट बीरपाड़ा प्रखंड अंतर्गत बीरू लाइन मैदान में राजीव पाड़ा साधना प्रार्थना सभा अलीपुरद्वार जिला कमेटी कर एगो विशेष बैठक कर आयोजन करल जाय रहलक, जेकर में सरहुल पर्व और सांगठनिक चर्चा भी करल गेलक। कमेटी बतले 26 मार्च 2023 के सरहुल पर्व मनाई कर निर्णय लेवल गेलक। इस सभा में उपस्थित रहला राजीव पाड़ा प्रार्थना सभा अलीपुरद्वार जिला कमेटी कर महासचिव परिमल उरांव, कार्यकारिणी अध्यक्ष तूफान उरांव, गौतम टोप्पो और भी सदस्य बने। तो एखन हम इनके साथ में जुड़ चुके हैं राजीव पाड़ा सरना प्रार्थना सभा भारत पश्चिम बंगाल के अलीपुरद्वार जिला के कार्यकारी अध्यक्ष तूफान उरांव जी, साथे साथ परिमल उरांव जी। तो आज जे यहाँ जे सभा रखल जा है उकर विषय में हम कुछ जानकारी लेवे के चाहते हैं हम इनके कार्यकारी अध्यक्ष तूफान उरांव जी से। जय धर्मेश। आइज बीरपाड़ा कर बीरू लाइन स्थित जे मैदान है कर में आज हमरे एक ठो विशेष सभा का आयोजन कराल जा रहे हैं, जिस सभा में आगामी 26 तारीख मार्च 2023 बीरू लाइन में एक अलीपुरद्वार जिला कमेटी कर तत्वावधान में एक विशाल सरहुल उत्सव का आयोजन कराल जाते, जेकर में आज इस मीटिंग में विभिन्न प्रखंड कर अगुआ मन हमारे उपस्थित रहे। सबका सहमति से आज आगामी 26 मार्च कर जे सरहुल पर्व से के हमरे मनाए कर आज सिद्धांत लेवल गेल। धन्यवाद। साथे साथ हम इनकर परिमल उरांव जी जुड़ चुके हैं। तो परिमल उरांव जी से मैं पूछे चाहत हन जे तूफान उरांव जी कहलक जे सारुल पर्व मनाए जाते, तो सारुल पर्व का है के सेकर विस्तार रूप से हम जगन बता के तनिकुन कृपा कर। सबके जोहार, जय धर्मी। तो आज हमरे मानी विशेष बैठक राजी बढ़ा सरना बर्तन सभा जिला कमेटी के तरफ से बीरू लाइन बीरपड़ा टीजी के भीतरे में होलक, जेकर में सरहुल मनाए कर बात होलक आगामी 26 मार्च के। तो सरहुल हमरे मनाइला जब हमार कर जैसे पतई मन झैर के नया फूल आवेला, पतई मन आवेला, उसी तरह उनके हमरे नया साल के welcome करीना, स्वागत जनैना और एक ठो खुशी मनाइना। और जे हमार पूर्वज मन सरहुल के मनाए रहे, उस सरहुल के माध्यम से हमार पहान अगुआ मन जे घैला में पानी रखत रहे, वो पानी से पता चलात रहे जे ई बार हवा पानी कितना हुई कि वर्षा कितना हुई। ये चीज़ जे हम प्रकृति से जुड़ा रही, आदिवासी हमारे जे पूर्वज मन पुरखा से जुड़ी तो है, उमन अंदाज करत रहे। उस टाइम में उतना टेक्नोलॉजी डेवलप नहीं रहे, से टाइम में अंदाज करे सकत रहे कि तो आइज कहीं ना कहीं आइज भी प्रमाण करल जे हम प्रकृति से कितना जुड़ा रही। आज आइज घैला कर माध्यम से हमरे बताए कि जाने के सकी न जे नहीं ई साल कर वर्षा किसे नहीं। तो गर्व कर बात है कि हमारे पुरखा मन जो पूर्वज से शुरू कर रहे हैं इनकर सारुल या खाद्य परब जे के कहे ना से, किंतु आइज कहीं ना कहीं हम इनकर आइज भी बंगाल में एकदम बरकरार रहे और हमारे आदिवासी में भी विश्वास रखें जे ई प्रकृति हमार जे साल गाछ के साक्षी में इनके सरनामा चालामा के साक्षी रही के जे पूजा पाठ करी ना। तो सरहुल इतना उमंग है कि और नया साल हमने आदिवासी में नया साल जे मनई ना, ये नया साल में हम आबिर खिलाफ हम इन मन हम इनकर जे